मिठी जंहिं ॻोठ पंहिंजे में हयाती पाण घारी हुई। मिठी जंहिं ॻोठ पंहिंजे में हयाती पाण घारी हुई। जिथां जी हर गली तोखे पंहिंजे ई साह मिठे जां मञा थो केॾी प्यारी हुई। ऐं जिथे हर शाम नेणनि ते कुंवारा ख्वाब लहंदा हा। जिथे जी सांझ हर काई पिरीअ जो को संदेसो हुई। जिथे जी सूंह ऐं मोहबत हयातीअ जो जियापो हुई। ॿुधो आहे ॻोठ सो हाणे सफ़ा उजड़ी वियो आहे। पिरीं जिते तुंहिंजे आंचल जूं उॾारूं ईअं लहंदियूं हुयूं। पिरीं जिते तुंहिंजे आंचल जूं उॾारूं ईअं लहंदियूं हुयूं। जीअं कंहिं रुञ सहरा में मुसाफ़िर जे मथां कोई ककर को छांव ॾींदो आहे। या जीअं को चंड पाणीअ में लुॾी लहरुनि खे चुमंदो आहे। या चारण जे चपनि ते ई जीअं को चंगु चिरंदो आहे। उहे ई ॾींहं जोबन जा विसारण सां नथा विसरनि। उहे ई ॾींहं जोबन जा विसारण सां नथा विसरनि। अलाए जे छा थी वियो हिकदमि समूरो ॻोठ ख़ाली थियो। न रौनक सां रही साॻी न मोहबत सां रही साॻी। समूरो साह मरी वियो आहे। अहिड़ो को वाह भरी वियो आहे। समूरो साह मरी वियो आहे। अहिड़ो को वाह वरी वियो आहे। सिवा बसि सुञ जे हाणे रहियो कुझु बि उते नाहे। ॿुधो आहे ॻोठ सो हाणे सफ़ा उजड़ी वियो आहे। मिठी जंहिं ॻोठ पंहिंजे में हयाती पाण घारी हुई। ॿुधो आहे ॻोठ सो हाणे सफ़ा उजड़ी वियो आहे।